बांस रोपल बा निसनु बांस लाठी होला तो बांस आ बांस के जरिया बांस ना जामी तो लेड़ ना जामी लेड़ के शक्ति नहीं है बांस के जरिए बांसे जामेला बाबू ओकर बाप भी कलाकार हो मेंच पर चढ़ाओ चाहे हमारे के फिल्म में लेके चलो तो वह कहबो जो मंगरू चावल बहुत यहाँ काला से शरीर भरल बा ई काला फिल्म में नहीं खीका ई काला हाई जर्ती में या हमारा बेटा के सीना में दिले बड़ी जब वो लिट्टी चक्का बेचस तो कतना संघर्ष कैले उहे संघर्ष देखावो तो बड़े बड़े तारा बुझाव ना तारा कॉलेज कैले बड़ा नौकरी लेके मिलत तो नॉलेज लेबे हमरा लगे हो हां संघर्ष काहे बोले बड़े उनकरे से ये पूछो ई कामना बात बाबा ऊ बता दे हैं या के बाबा जो जी जकरा के लोग दादा कहेला तो वो अपना जमाना का रंगदार हो मंगरू चाचा हाँ रंगदार के बेटा बेटी नाती हे भाई रउआ से दर्शन हो जाइत और रउए घर के पीछवा हमरो बन जाइत बन गई सच बा ईमान रहे बात के एकदम एक सच्चाई बाजे का चुमा ले ले बनी आप जवानी में भी बा तब हम चुमा ले ले हमार दुलारा हो हमारा प्यारा हो अभी हमारा दिल के जिगर हो तेरी के ओकर जन्म में जब से तू कहले पर छठियार के दिन दूधाला प्रोग्राम करौले बनी ओकरा कमात करनी 500 रुपए महीना 500 रुपया महीना आई दादा खिलाड़ा के बेटा खिलाड़ा बा आ इंसान बा खिलाड़ी फिल्म तो हमारे के उसका संगे रखवा दी तनी मुंह दिखवा दी तनी फोटो खिंचवा दी तनी संगे एगो सेल्फी भाई हाँ तब भाई दिमाग चाटे वाला यहाँ दिमागे चाटे वाला तो वैसा हम बानी बोए जे दवाई धीरे धीरे दे के सबका के पार करत चल जाते अच्छा नातिन और प्यार कहाँ हो गई अरे भगवान के प्यार भइल सीता जी से तो फुलवारी में भइल आ तोरा प्यार खेसारी से कहाँ भइल माने कौना जगह भइल तो कृष्ण भगवान के चाहे वाला बहुत लोग पिता जन्मदाता होले और बिना पिता के कोनो इंसान के कोनो कहानी नहीं है। अभी हम बैठल बानी एक ऐसा शख्स के साथ में जेकर नाम हम मंगरू यादव ये उस शख्स के पिता हैं जेकर ट्रेंडिंग स्टार से लोग जाने ला वहाँ के यानी खेसारी लाल यादव के नाम रउआ सुन लो के वहाँ के पिताजी हैं। भगवान श्री राम कहले बानी कि पिता के जीवन में अपना जीवन में पिता का योगदान बहुत होला कैसे कि पिता जौन बा जन्मदाता होला इंसान के तो यहाँ के जन्मदाता बानी यहाँ के पहिल का भगवान बनी खेसारी जी का। चलिए हम बात करते हैं एगो फिल्म आइल बा जौन फिल्म के नाम है संघर्ष 2। काफ़ी अच्छा फिल्म बा काफ़ी अच्छा बजट के फिल्म बा बहुत साफ़ सुथरा फिल्म बा पारिवारिक फिल्म बा अच्छा खासा पैसा लगा के वो फिल्म के बनावल बा। हम वही फिल्म के बारे में चाचा से बात करें संघर्ष के बारे में बात करें कि संघर्ष के मतलब का होला कैसे कि खेसारी लाल यादव संघर्ष कैले बानी तब जाके जीरो से हीरो लिट्टी चोखा बेचे वाला आदमी आज पूरा बॉलीवुड भोजपुरी इंडस्ट्री पे राज करता। बॉलीवुड पे भी वहाँ के बहुत सारा एगो दूगो काम कैले बानी तो राज करता। चाचा स्वागत बा का सुने चाहते रहो ये बताओ लो फिल्मिया देखनी है फिल्म देखनी जब देखो हम तो इंसान के जिंदगी में आइल बनी इंसान बन के बानी तो अब हमारा प्यार आता ना बा तो ये से कम तो गुरु माल के नहीं खे गुरु माल भी अपना बच्चा से प्यार करेला चाटेला चुबेला तो वो तो हमारे बेटे होंगे तो फिल्म बनौले बड़े तो फिल्म पे भाई हम तो जाके देखिए आइल बनी तो हम अपना बेटा के सराहना हम अपने मुंह से करब तो ठीक लोग ना कही माने फिल्म के बारे में बताएं कि फिल्म कैसा फिल्म के बारे में बताओ तनी देखा फिर वह बात कर दली कि अब हम अपन बड़ी किया तो हमारे बेटा हुए वो तो बाउर हो जाए तो करे हम निमन कह दी है निमन हो है तो हम बाउर तो बनाए ना एगो यो तू जानता रहो तो अब तू ही बताओ बाबू कि तहरा लोग के दिल में यदि खुशहाली बा खेसारी के लेके तो जे भाई उनका से सटल बा राय बा बात बा उ माले माल बा राजा बा खुश बा समाज से भरपूर बा हर तरह से ठीक बा तो फिल्म बहुत बढ़िया है तो हमार बेटा हो अब हम तो वो फिर वो बतिया कह दिल हमार हो तो हम तो बढ़िया न कहे जी। अच्छा वो मेरा नातिन तू देखल तू देखले बड़ो देखले बड़ो तो अब तू कह तरह जे निमन हम तो निमन कह दो देखो बेटा का बड़ा सराहना कर दे बड़ाई कर से बात नहीं के हम देखे गई बनी हमारा देखे से हमार बेटा हमके बहुत निमन लागल बा। अच्छा हाँ फिल्म यदि बनावे के होके केहू भाई बनावता
तो ऐसा नहीं तो फिल्म वैसने होके के चाहिए चाहिए हाँ जे बाप भी देख ले सबके कि सभे देखे तो कहे जे हाँ कोनो चीज जिंदगी एगो जंग होला आ जिंदगी का लिखले बड़े कौन चीज लेला संघर्ष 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 में माने संघर्ष हाँ जेंगा वो लिट्टी चोखा तो बेच के संघर्ष मतलब संघर्ष आदमी करता है साधे संघर्ष ही बबुआ, जीवन है संघर्ष संघर्ष ये ना ही जीवन है भैया हाँ तो उ बिना फिल्म देह में- के हिलौले कुछ भेटाए के नहीं खे तो उ फिल्म में मतलब दिखावल गइल बाटे कि ई संघर्ष क के आदमी इंसान ये दुनिया संघर्ष- में हर एक चीज हासिल कर ए, सके अरे तो चुप हाँ, हाँ। कहे के मतलब आ कि दुनिया के प्यारा उ लोग बा हैं? अबे बेरा तरह नहीं देखला हा एगो मेहरारू यहाँ बाजार लगा देले रहली हाँ हम तो देखनी हटे हम खेसारी के 9 साल से प्यार करते नहीं हमरा से प्यार हो गइल बा अपन 3 गो लड़का 2 गो बेटा एगो बेटी बतावती है ये प्रतापगढ़ के छुनछुनिया की कहाँ के बिया हमार दिमाग उ चटले बिया आ वही में तले तहालू पहुँच गई तहालू चाटते बड़ा तहालू भी छोड़े नहीं कहो हाँ तो बताओ उ कहती है जे मिला दी कि खेसारी बाबू हमारा बगली में तो नहीं नहीं खन खान, काम करे के बाद है वो काम करी है 24 घंटा काम करे वाला अभी आदमी। खीस बोरल तो कहलिए जे रे उ करा तो तोर प्यार कहाँ हो गई हाँ, अरे भगवान के प्यार भइल सीता जी से तो फुलवारी में भइल आ तोरा प्यार खेसारी से कहाँ भइल माने कौना जगह भइल अरे तो कृष्ण भगवान के चाहे वाला बहुत लोग रहे तो ओकरा खाली चाहे वाला बहुत दुनिया में लोग बा ओकरा के ये तो बतिया केकरा के अपना वजह लाखों बा, सेनुर पहले बिया विद्या सटले बिया गोड़ रंगले बिया अंगूठी पहले बिया पायल ले ले बिया और कान में कनफूल ले ले बिया स्वेटर पहिर ले ले बिया चादरा ओढ़ ले ले बिया कहती है आज अब मलेरिया लेके अब दवाई खाती हमारे लगायल बिया भेंट करवा दी अब अभी कहत नहीं तो लोगवा सुनबे न करी तो जे कितना लोग आवत तारी सो तो हमारा के उनका संगे रखवा दी तनी मुंह देखवा दी तनी फोटो खिंचवा दी तनी संगे एगो भाई सेल्फी हाँ तब भाई दिमाग चाटे वाला यहाँ दिमागे चाटे वाला तो वैसन हम बानी बोए जे दवाई धीरे धीरे दे के सबका के पार करत चल जाते हैं अच्छा नातिन राउर काम कइले बड़ी फिल्मिया में ई कैसन काला हो सुनो काला जौन बा वो लड़किया के बाबा जो जी जकरा के लोग दादा कहेला तो वो अपना जमाना का रंगदार हो मंगरू चाचा हाँ रंगदार के बेटा बेटी नाती हाँ चोरी बांस रोपल बा निसनु बांस लाठी होला तो उ बांस हो आ बांस के जरिया बांस ना जामी तो लेड़ ना जामी लेड़ के शक्ति नहीं है बांस के जरी बांसे जामेला बाबू ओकर बाप भी कलाकार हो मंच पर चढ़ाओ चाहे हमारे के फिल्म में लेके चलो तो वह कहबो जो मंगरू चाचा बहुत यहाँ काला से शरीर भरल बा तो रोल एगो दूगो आ पहले ई काला फिल्म में नहीं खीका ई काला है जरती भैया हमारा बेटा के सीना में दिले बड़ी हंसा के खिला के कुदा के उ पैसा लेता पैसा तोहरे लगी देता रहो आह दादा ई दुनिया जानता पैसा तोहरे लगी देता रहो तहल के पैसा माई कहते रही जो ला आइते मेहनत कर ले बड़ी आइते पूरा कर यही में बात है केहू कहते जे खेसारी बोढ़ हस आ यही में कहते जे नारी केहू पिछुड़िए घींच पिछुड़िए घिचा राम वाला ना बड़ा सुनो राम ना बिगाड़ोस ओकर केहू ना बिगाड़ी हाँ गौले बड़े खेसारी सही माई गौले बड़े कि जेकर वो गौले बड़े कि हे माई रउआ से दर्शन हो जाइत और रउए घर के पीछवा हमरो बन जाइत बन गइले बन गई सच बा ई मानते रहे बात के एकदम एक सच्चाई बाजे करने के विश्वास उ गाना जाके सुन ले लाख केहू करे चतुराई आ विधि के लिखल बाव न जाई बावना जाए अच्छा एगो पवनो सिंह के फिल्म आइल हर हर गंगे हर हर गंगा माई करो सुन करो चलो फिल्म आइल बा बढ़िया हर हर फिल्म गंगा। पवन सिंह बनावत प्रमोद प्रेमी बनावत जितना कलाकार बड़े केहू बैंगन लेके बैठल बा केहू कर्मी के साग ले ले बा सबका केहू तरोई बेचा सबके बेचा सबके बेचा भाई सबके मनसा पूर्ण करो एकदम पूरा करी है हाँ अच्छा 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 अब हमने के थोड़ा सा बात कर लिए खेसारी जी के जीवन में जब वो लिट्टी चक्का बेचस तो कतना संघर्ष कैले हो उहे संघर्ष देखावो तो बड़े बड़े अब तारा बुझाओ ना तारा कॉलेज कैले बड़ा नौकरी लेके मिलत तो नॉलेज लेबे हमरा लगे हो हाँ संघर्ष काहे बोले बड़े उनकरे से ये पूछो उहे कि देखाओ कामना बात बात बाबा ऊ बता दे हम कौन चीज बताई हम तो संघर्ष कैले बनी
जीवन में तो देखा देखी हो कैले बड़े, मेहनत कैले बड़े। अच्छा चाचा, तो माई के कृपा बा। पहिलका फिल्म जोन हिट भइल होई चाहे गाना, तो रउआ कैसन लागल तू हमारे तारा पैदाइश तार रहा कि ना रहे माने सुनले बड़ा रउआ कि ना? कैसन लागल? अरे फिर कहते रहे जे राउर, अरे वो तो हमरे हो, तो हमरा कैसन लगी? एगो बाप के गर्व तू इतना खुश वाला तो हमें तोहरो रिश्ता अगर आई वाली एकदम ताव अरे तो आ गेल। बेटा हो, तनी एक बार ताव दे दे। भगवान के जब से ताव का करे ऊपर ताव बा कि दूसरा के कमाई पर ताव भाव मारत है। बाकी ये बेरा जब गाछ लगौले बनी है खीसा बा जे हम लगौनी आम खाए खातिर, तो ओकरा के बांस से कोई नहीं घेरा, माने उ छोटा रहे तो घेरा तो करही के पड़ी, ईटा से करो आ चाहे बांस से करो। हाँ खाए खातिर आम लगौनी दशहरी, तो ओकरा के बांस से क देनी घेरा। आ फल खाए के जब हमारा टाइम आइल तो यहाँ चोर गिरा दिलस डेरा। वाह वाह वाह, ये बात में बहुत कुछ और हाँ? निकलता है, बहुत अर्थ बात है। सीता हमार बेटा भगवान के रूप में लोग कहते जे अरे भगवान तो नहीं खे, हम इंसान बनी, हमार बेटा नात नतकुर जितना बस सब इंसान बा। हमार नातिन बिया रूल ओकर बचपन से कहानी रहल जे बाबा हम रे पढ़ के कौन चीज करबे रे, रोटिए न बनावे के परी, खाने न करे जे बाबा सब बनावे के परी, सब बनाए। बाकी IAS जौन पुलिस बनल बिया, माई ओकरे के छछात खड़ा कर देली। सरकारी में कोई ना कोई ना कमाई तो खेसारी के दौलत ओकरा खोइला से ना हो रही। सही बात है। बाकी उ भेष में आके दिखा देलस हमरा गर्व नहीं के है तेल वाला। एकदम गर्व एक बार केहू चाहता जब बेटी के पढ़ा के पुलिस में भर्ती करा दो, ऐसे बना दो, हई बना दो, के अपना बेटी खातिर नहीं के करत, के अपना बेटा खातिर नहीं के करत। सबे करता, सबे करता। अच्छा एक दिन आई रहनी तो मिलनी तो गले लग के का बात ओ है के मतलब जे गला मिल के अब देखो बछरू के रोवाई गाय सुनी, बेटा का कहलो तू का कहलो सबरा संगे हम उतने देर में का कहनी ऊ बुझलस आ हम बुझनी तू का बुझबो। हृदय मतलब पिता अरे क्या जब आवला तो ओकरा के बचपन में भी चुमा ले बनी, आप जवानी में भी बा तब हम चुमा ले, हमार दुलारा हो, हमारा प्यारा हो, अभी हमारा दिल के जिगर हो। इनकर प्यारे है वो तेरी सब के बात बाटे। ओकर जन्म में जब से तू कहले पर छठियार के दिन दूधाला प्रोग्राम करौले बनी, ओकरा कमात करनी 500 रुपये महीना। 500 रुपया महीना। हाँ दादा खिलाड़ा के बेटा खिलाड़ा बा, इंसान बा। खिलाड़ी फिल्मों आई बा।